ब्याह हो गया, देखिए आदमी का मन कितना तावळा बदल जाए। फेरे लेते हैं वो लाल और जूड़ा छाती के लागर थळियां पर न हो लिया। अक भाई बाबा जी तै बूझ जाए तो कार तो बुरी होगी। और विचार आते हैं उसके, भाई यो काम तो गलत हो गया भाई, फेरे लिए हैं। रास्ते में कथा हो थी के जती सती क्या होते हैं। जती सती का इस दुनिया में यो ढंग ऋषि बतावें, जती मर्द और सती बीर ना गैर से नजर मिलावें। अब भाई जुल्म हो गया यो, रात ने तो फूल बरसे थे री थळियां में जेठ का घाम। न्यू बोल्या, मन्नै दो चीजां के लोभ में आके कर दी कार ढेठ की। जाण पाटते सास मरेगी, खोटी आग पेट की। रात ने रंग था बसंत ऋतु का, दिन में धूप जेठ की, और लुंगाड़ियां ने कट्ठे होके ले ली जा छेठ की। कथा का प्रभाव पड़्या, लड़के का मन फेर बदल जाता है और उल्टा हो लेता है। और एक बात में क्या कहा दादा ने? ओए कथा सुणी जती सती धर्म की। ए रै याद रह गई मन में। अरे ना छोड़ी फरियाद पुराणी, यो सुख हरि भजन में। कथा सुणी जती सती धर्म की, याद रह गई मन में, ना छोड़ी फरियाद पुराणी, यो सुख हरि भजन में। देखिए, दादा ने बता के बदे भाई, कदे कोई न्यू सोचे भाई खड़ी तपस्या करो जब राम मिलेगा। नहीं, सबसे बड़ा धर्म गृहस्थी बताया। ये गौड़ ब्राह्मणों की प्रणाली, 13 ऋषियों से जो 13 राजा दक्ष की कन्याएं थी, 13 ब्रह्म ऋषियों के साथ शादी हुई थी। 13 के 13 गृहस्थी थे, 52 के 52 जनक गृहस्थी थे और 33 करोड़ देवता सारे गृहस्थी थे। और गृहस्थी धर्म में कौन कौन होए जिसने साक्षात भगवान के दर्शन करे? छोटा धर्म नहीं बताया दादा ने यो। क्या कहा भला? ओए 13 ऋषि, ओ 13 ऋषि, 33 देवता, 52 जनक बताए। गृहस्थ धर्म का पालन करके फिर भी जती कवाए। सती लक्ष्मण, सती उर्मिला, ईश्वर के गुण गाए। गृहस्थ धर्म में हरिचंद ने हर के दर्शन पाए। गृहस्थ धर्म में हरिचंद ने हर के दर्शन पाए। उस सावित्री ने किया संकल्प, सावित्री ने किया संकल्प, वा ना भूली बचपन में। ना छोड़ी मर्याद पुराणी, ओ कथा सुणी जती सती धर्म की, याद रह गई मन में, ना छोड़ी जग्गू पहलवान जी, हमारे मित्र, इस कार्यक्रम का आयोजन किया, 500 रुपये और इनाम के देते हैं, बड़ा धन्यवाद। देखिए भाई, दादा को क्यों याद करते हैं? सामाजिक जीवन में बहुत सी गहरी बातें होती हैं। जैसे ही प्रॉपर्टी डीलर का धंधा है, जो आदमी ईमानदारी से काम करेगा, वो लंबा चलेगा। ये जबान का धन होता है। जबान का कितना बड़ा धन बताया। काशी राज की तीन कन्या थी, अंबा, अंबिका, अंबालिका। भीष्म पितामह ठा के ल्याया था। 1 साल तक वो रखी कन्या करके। 1 साल के बाद जब ब्याह का निमंत्रण दिया, अंबा न्यू बोली, मेरे बाप ने वचन दे रखा है सैलव को सगाई का, उस वचन को उसने शादी मान ली। जबान का इतना तगड़ा धन होता है। लेकिन वा बन में तो भेज दी। सैलव न्यू बोल्या, 1 साल बाहर रह रही है, मेरे काम की कोन्या। फिर देखे, अगले जन्म में शिखंडी बनी वा और भीष्म पितामह से बदला लिया, उसकी मौत का कारण बनी। जबान का कैसा धन बताया दादा ने। ओ एक काशी राज की, ओ काशी राज की तीन कुंवारी भीष्म जी ने ठाई, 1 साल कन्या कर रखी, फिर विधि रचवाई। किया संकल्प सोच के अंबा भीष्म से बतलाई। मेरे बाप ने किया संकल्प, सैलव से करी सगाई। मेरे बाप ने किया संकल्प, सैलव से करी सगाई। अरे संकल्प से ब्याह होया मान, संकल्प से ब्याह होया मान वा, तुरत भेज दी बन में। ना छोड़ी मर्याद पुरानी, उस पर धर्मी में। ओ, कथा सुनी जती सती धर्मी, याद रहेगी मन में। ना छोड़ी मर्याद पुरानी, उस पर धर्मी में। और इस कली में एक और बात बताई दादा ने, भाई जब फेरिया पे दान होता, कन्यादान, और मामा उस छोरी ने कन्या का दान करके पति के बराबर में जब बैठा देता है, उसी समय वह सब कहें कि आधे अंग की साझी हो जाए। क्या कहा भला तीसरी कली में? ओए सास ससुर, ओ सास ससुर, मात पिता ब्याह करके हो जा राजी, फेरा वक्त दान कन्या का हो जा अंग की साझी। या पतिव्रता पतिव्रत धर्म ते रे जा ना कदे आजी। ब्याह करवा के चल्या गया ते यो देश कहेगा पाजी। ब्याह करवा के चल्या गया यो देश कहेगा पाजी। मन्नै सारी रात फिक्र में काटी, सारी रात फिक्र में काटी, रही यो चाटी तन में। ना छोटी मर्याद पुरानी, उस हरि भजन में। ओ, कथा सुनी जती सती धर्म की, याद रहेगी मन में। ना छोटी मर्याद पुरानी, उस हरि भजन में। देखिए, अब तो कपड़े के मील हो गए, नहीं तो जुल्हाए बणा करते कपड़ा देखे, पहले वह कुकड़ी बणा करते, वो पूणी कात्या करती लुगाई, फिर उसकी धुनाई होया करती तांत ते, फिर बुनाई होया करती। कहीं भी कोई गड़बड़ हो जा, गांठ पड़ जा उस थान में, तो वा ताउम्र नहीं मिटे। ऐसे ही इज्जत का सौदा होता है। एक बजा बिगड़ गई, बात बणे कोन्या। एक आदमी ने बोला, "रे, के हो गया, दो रागनी गा दे इस राजबाला गैल।" मखा 40 साल हो गए, छोड़ भी दिया था, कभी भी जीवन में झूठ बोल दी। आज भाई जग्गू भी थोड़ा सा गुस्सा हो गया, क्यों मेरी बात को भी नहीं समझा, मैं उसकी को नहीं समझा, मैं माफी चाहूंगा। ई प्रोग्राम जम रहा है, अर जा जग्गू भाई ने कह दे, "भाई, दो रागनी कलावड़िया और गा," कौन नाटेगा भाई? ऐसा ही दिन मैं था, मन्ने बेरा होता था दो की जगह चार गाया जाता, क्यों? वो खड़ेसरी बाबा था जिसके पास में दिन मैं था, इसलिए भाई जग्गू माफी चाहूंगा। दाग नहीं उतरता जीवन में। एक उदाहरण और बताऊं, एक बुढ़िया के पांच चार छोरे थे और उनकी माँ आंधी थी। हारे में उनकी खिचड़ी धर दी, हारे में कुतिया ब्या री थी, उसके ऊपर खिचड़ी बन गई। खिचड़ी खा ली, सारा गाम और गवांड उनने कुतरू खाणे लाग गया। कहण, भगवान के करणे जमीन बिकी, वो बहुत बड़े पैसे वाले हो गए। न्यू बोला, भाई, गाम गवांड इकट्ठा कर लिया। न्यू बोला, भाई, हमने कुतरू खाणे कहणे छोड़ दो, हम इस सारे देश ने जमा देंगे। बोला, देश ने जमा दो भाई, तुमने कोई कुतरू खाणा नहीं कहेगा। बहुत विशाल भंडारा कर दिया। एक भाई जीम कर दूसरे की पत्तल लेके खेत में चला गया, जो हल जोत रहा था। न्यू बोला, आज तो लाडू रै, कित ते ल्याया? बोला, भंडारा करया है, दसौरी काज करया उनने, गुगन क्यां ने। गुगन का कौन? वो केरी का। कौन केरी का मेरे यार? अरे वो रिसाले का पोता यार, चंद्राम हर के। अरे कौन सा चंद्राम? वो कुतरू खाणे के। तो एक बार दाग लाग गया, मिट्टे कोन्या वो। क्या कहा दादा? ओए धर्म कताई, ओ धर्म कताई, धर्म बुनाई, धर्म धुनाई, लोटी तार धरे, बेअक्ले वस्तर धर्म की चादर ओढ़ी। बण मुस्ताक फिरूं दुनिया में, ले कस्तूरी डोडी। ब्याह देखे सारा देश बुराई देगा, ब्याह करवा के छोड़ी। सारा देश बुराई देगा, ब्याह करवा के छोड़ी। अरे लक्ष्मी चंदे शरण सतगुर की, लक्ष्मी चंदे शरण सतगुर की, ध्यान हरि चरणन में।